नहीं मौजो, नहीं, मैं नहीं जानों। अरे, ते नहीं जा सकस रे, समझ ते। नहीं मौजो, नहीं, मैं जाहूँ। अरे बेटा, लइका सही ते रे। त का, का चलत हे? झंझट। तब तो हमन सोचत हो कि मैं जाहूँ। तब तो हमन नहीं जानों, मैं जाहूँ। अबे तोर ऐसी तैसी कुंदरू साले, चुपचाप रह, नहीं तो उही स्कूल के फुटहा सेफ्टी के खोपचा में लेके पीटहूँ। साले कलम चुचरे बर छोड़े नहीं हे, वो आगे स्कूल जाए बर। या तो सिखास। तब तो मैं सोचत हूँ कि ये साले आंगनबाड़ी पढ़िया चिंटू ह स्कूल जाए बर काबर पुचपुचात हे? पढ़े लिखे बर? शनिवार के बन्नेच के सूजी खाए बर? बल्कि स्कूल में चिंदीगिरी करके रील बनाए बर। पहली तो लगिस कि ये वायरस सिर्फ गांव गली तक हे, लेकिन अब ये स्कूल में भी पहुंच गे हे। त आओ जल्दी से सब्सक्राइब के बटन ला कोचको, घंटी ला हुदरो अउ चलो चलथन। साड़ी पहिने ला कहे, सूट पहिने आए। ओ सूट पहिने आए। हाव, स्कूल तो एकर फूल बबा कह रहे ना, जे वहाँ साड़ी घलो पहिन के आही। अउ ये कांदा चिंदीगिरी करके रील बना के हीरो तो ऐसे बनत हे, मानो सतीश जैन के अगले पिक्चर के हीरो इही रही। साले पेशाब पानी के छुट्टी होत ले देरी रथे कि फट से मोबाइल निकाल के रील बनाने लग जथे। मुतू भले रुक जाए, लेकिन रील No, no, no! तोर मोर बंधे मया डोरी, मोर परान संगी मया के तिजोरी। अबे स्कूल के अंदर तो अंदर, स्कूल के बाहर भी रील। नहीं, कौन से मया के डोरी बंधे तुहर? पेरा डोरी। साले घर वाले मन ये सोच के स्कूल भेजे कि हमर लइका पढ़ लिख के बकायदा अफसर बाबू बनही, लेकिन ओ मन ला का पता कि यहाँ लौंडा अलगे चक्कर में बाबू बनत फिरत हे। ये बिचारी संस्कारी मस्त घोंघट डाल के रील बनात हे, ताकि एकर बाबू झन ठोक ले। अउ एकर फिल्टर, ओ हो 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 हो, जतिक एकर मास्टर ब्लैक बोर्ड में चाक ले नहीं घसेटत होही, ओकर ले जादा एकर रील में फिल्टर घसटाए रथे। कपड़ा के साथ थोथना घलो एशियन पेंट बोक के चमकत रथे। मोर दिल मा बस गे हस तैं, तोला भी हाँ दे रही हाँ। तोर खातिर मैं हा रानी, जम्मो दुख पीरा सही हाँ। अच्छा, ओकर खातिर ते जम्मो दुख पीरा सहिबे। ये सुने के बाद एकर मास्टर बना के एक थप्पड़ लगा दिस ना, त एक हफ्ता ले घर में आवेदन पत्र लिखत बैठी, जम्मो दुख पीरा सहत कुंदरू हा। एकर ले अच्छा तो टूरी मर जाथे, कम से कम स्कूल में रील तो नहीं बना। दाई सोए, बाबू सोए, सोए जग सारा। त तुमन काबर जागत हो, तहू मन सो जाओ। अच्छा, वो मन सुते तभे तो ये मन स्कूल में रील बनात हे ना। त का करन? डॉक्टर जग जा, बैगा जग जा, स्कूल में रील बनाए म नींद आ जाही। अच्छा, हाँ, ये मन ला तो स्कूल में पढ़े के जान नींद आत होही। सुरता म नींद नहीं आत हे। एक हम रेंज जे पेपर के सदमा म नींद नहीं आए। वो बात अलग है कि एकर बावजूद नहीं पढ़न। नैना ले नैना छार होगे। हाँ, बस याद कर ले रहो, यही पेपर में नैना ले नैना कतिक होगे, तान लिखू। नैना ले नैना छार होगे। हाँ, तान तुमन फर्स्ट डिवीजन में पास कभू नहीं हो सको। दिन दहाड़ स्कूल में मोबाइल लेके रील बनाते मनो, कोनो मास्टर ला गणित के सवाल पूछ दिस, ते फुस ले हो जी वतिक जान। अब ये मन तो, ये मन नान बुटरी बुटरी मन तको बिल्लस बांटी खेले के उमर में रील बनात फिरत हे। धड़कत रहूं तोर दिल मा, तोर संग जीहूं मैं, तोर संग मरिहूं, राखे रहिबे मोला तीर मा। वाह, वाह, वाह। ये होथे असली एक्टिंग। लेकिन बेटा, ये एक्टिंग ला अभी 15 अगस्त बर रहन दे। फिलहाल अभी 12 खड़ी हो, ABCD में ध्यान दे। अब ये बेचारी ध्यान भी कैसे दी? कौन कांदा एकर स्कूल के टाइम में आके रील बना देथे ते। अब वीडियो के शुरुआत में कुछ नोटिस करे हो? अरे कालच करू, मोबाइल ले टेड़ेक बेड़ेक जो हला दिस, थोड़ा स्लो मोशन में देखो। Wow, so beautiful. उहीच ला आथे का? घर जान दे, बाबू के मोबाइल ले झटक के बनाहूं। छोटे, हाँ बड़े, त हमन साइड में काबर खड़े हन? माछी भगाए बर? कौन जनी शायद ताली बजाए बर? अब एक कक्षा में चल दू, एकम दू याद करके मंगाए आज। ये खसवा टूरा फेर मोर कोती ल देखे ल भिड़ गे, ओकर ले अच्छा तो बिन पूछे के छिपकली ल देख लेथों। छोटू, क्लास चलत हे, अउ तुम्हर अलगे क्लास चलत हे, हाँ? साले खड़खड़ा के साइन थीटा, कॉस थीटा पूछ दिस ना, तो उही जग थाथा थैया हो जाई। हीरो बनत हे, रील बनात साले कक्षा म। अउ अतिक छोटे छोटे लइका मन हाई स्कूल में कइसे आगे, टेबल तक गोड़ नइ पुरत, अइसे लगा झांक के देखत हे। अउ इही बाबू मन ला पूछ देथे कि 26 जनवरी काबर मनाए जाथे, त कुछ अइसे जवाब देथे। 26 जनवरी काबर मनाथे दाऊ? सेव बूंदी खाए बर। लागे माफिया, कबे जेल, कबे बेल, लागे माफिया, बड़े बजे। नाने नैना छोर होगे, दिल धीरे धीरे मोर होगे, कइसे तोला बतावंव मोर दिल के बात। पहली दो के पहाड़ा बता दे, फिर बताबे दिल के बात। अउ ये लइका मन के दिल में बात कब ले शुरू होगे भाई? ये मन ला तो ये भी पता नहीं हो कि 1 सेकंड में दिल के बार धड़कथे। दिल के बात। पर एक हुनर तो हे मानथों, छत्तीसगढ़ के ज्यादातर रील बनइया मन कर हे। एक्टिंग करत करत जइसे हाथ ला अइसे ऊपर करथे, कैमरा घलो ऊपर। अतिक दिमाग वाला हुनर अगर मोर कर रहतिस, ते आज मैं मंगल ग्रह में बैठ के एलियन मन ला रोस्ट करत रहतेंव। का मतलब कि ओमन रील नहीं बनाए? तहन अइसने नोनी मन ला स्कूल में कुछ पूछ देबे ना, तहन अंते तंते जवाब दे लग जाथे। हमारे देश के प्रधानमंत्री क्या नाम है? भूपेश बघेल। क्या नाम है? भूपेश बघेल। मैं तो आवा तोरे काका। अब कुछ झन टूरी मन तो जबरदस्ती मोबाइल लेगे रथे स्कूल में ढिंग झारे बर। मोर सहेली मन भी बदनाम हो जाही। अगर कोई पता चलिस गलती से मैं फोन लाहूं करके, त मोर साथ साथ ए मन भी फंसही। अरे पूरा बता ना लगातार, बीच में सस्पेंस काबर छोड़त हस खिसोड़त? बहन चारा ऑन टॉप। बहन चारा नहीं, छेरी चारा हे। प्रिंसिपल एके बार चमका के पूछ दिस ना कि फोन कोन लाय हे, तहन ये बहन चारा मन ह वन टॉप में बताही कि ये दे, ये दे। रिमझिम पानी गिरा दे, हर बरसा रानी। पहली बेरा आवत मिल मोर दीवानी। वाह, गजब दिमाग। स्कूल जाए वाला बेरा में अगर पानी गिर गे, त पहली रील बनाओ, फिर स्कूल जाओ, भले लेट ही काबर ना हो जाए। पहली बेरा आवत मिल मोर दीवानी। गोली सही जेकर बानी, हीरा सही चमके दीवानी। अउ ये अच्छा हे, जे जग के गाना याद नहीं हे, ओ जग थोथना के एक्सप्रेशन ला बदल के मुड़ी कान ला हला दे, कोन जानत हे? मोरो रिचार्ज करा दो, हैं? हैं? हाँ। ते करा दे ना। अबे अब ये का तरीका भीख मांगे के? नहीं, का मतलब कि खुद के दम पे रिचार्ज कराए के हिम्मत नहीं हे, त पढ़इया लइका मन ले रुकवा के पैसा मांगत हे। अब ये भी नया टेक्नोलॉजी बन गे। पहली स्कूल तो जा, अउ ये लइका मन अभी ले मायके के सपना कैसे सजो सकथे? लगथे पुत्री पुत्र के बिहाव करत करत इकरो दिमाग सटिया गे। ये वीडियो शिक्षा ला दर्शाथे, स्कूल के दर्द काला कथे तेला बताथे। जिहाँ बाकी लइका मन अपन स्कूल में सर संवर के रील बनाथे, उहाँ ये लइका मन अपन स्कूल के हक के लड़ाई लड़त हे। पर शरम के बात तो ये हे कि मीडिया वाला मन ह शिक्षक हड़ताल ला घोर घोर के दिखाथे, लेकिन ये लइका मन के हक के आवाज ला बताए बर भुला जात हे।